सब्सक्राइब करे खातिर लाल बटन दबाई और भोजपुरी के ताजा अपडेट पहले पावे खातिर घंटी वाला बटन दबाई। छपरा जिला भोजपुरी पर रउआ लोग के बहुत बहुत स्वागत बा। जी हाँ, आज के जौन खबर रउआ लोग के बीच हम लेके आइल बानी भोजपुरी के ताजा तरीन अपडेट में सबसे नंबर 1 खबर बन गई बा। काहे कि भोजपुरी इतिहास में वो नया हीरोइन के एंट्री से सारा भोजपुरी माहौल पूरा गर्मा गई बटे। जी हाँ, लोग के बता देवे के चाहते नहीं कि उहे हम बात कर रहा बनी निरहुआ हिंदुस्तानी 2 से जुड़ल। जी हाँ, लोग के पता बाटे कि संचिता बनर्जी के अइला के बाद भोजपुरी में एगो नया इतिहास कायम होके पर आ गई बटे। लोग देखा तनी कि संचिता बनर्जी के फिल्म जितना लोग चहले रहे कहीं उससे ज़्यादा पसंद करता लोग। काहे कि औसन एक्टिंग पहिलका फिल्म में दूसरा स्टेट के हीरोइन होके इतना बढ़िया किरदार करत नजर अली है, तब भाई काहे ना सब लोग पसंद करी। सही बात बाटे। आखिर संचिता बनर्जी ऐसा एक्टिंग कैले बारी, उहो भोजपुरी के जुबली स्टार दिनेश लाल यादव निरहुआ के साथ इतना बढ़िया एंट्री लेके आई बड़ी निरहुआ हिंदुस्तानी 2 में, तो सारा लोग के पसंद भी आई बड़ी। काहे कि निरहुआ हिंदुस्तानी में जगह अम्रपाली दुबे के लोग प्यार आशीर्वाद दिले रहे और सही निरहुआ हिंदुस्तानी 2 में भी संचिता बनर्जी के एंट्री के लोग बहुत ही धांसू एंट्री मानत अटे। पूरा पब्लिक जब उनका डायलॉग डिलीवरी होता तो हॉल में एक टक लगा के देखे के लोग मजबूर हो जाता। हमनी के भी देखनी हसन, ऐसा लागल हटे फिल्म में कि सही में वाकई संचिता बनर्जी के एक्टिंग जौन बा बहुत ही कमाल के बा। आ जौना के वजह से भोजपुरी के सारा हीरोइन लोग में सस्पेंस क्रिएट हो गई बा। एगो नया हीरोइन के एंट्री से पूरा भोजपुरी इंडस्ट्रीज के हीरोइन लोग में खलबली मच गई बा कि केहू के सीट तक छिनाए वाला नहीं खे, केहू के स्थान जाए वाला तो नहीं खे। काहे से कि बहुत बहुत सवाल ए पर उत्पन्न हो रहा। लेकिन अगला न्यूज का हुई हम बताएं उससे पहले रुआ लोग लाल बटन दबा के सब्सक्राइब करी और सबसे तेज अपडेट पावे खातिर घंटी वाला बटन दबावल मत भूलें। ऐसे जल्दी से जल्दी सब्सक्राइब करी छपरा जिला भोजपुरी।